बोलो श्री एकादशी महात्म की जय। बोलो श्री माघ महात्म की। ओम जय ग्यारस माता मैया, जय ग्यारस माता, जय ग्यारस माता मैया, जय ग्यारस माता। देखो तय जो व्रत रखे तो, न सब माता। शरण रखी जो भूखे मनाए, पर संग के दाता। धन मन जा दुख दूर करे सब, चित चरणन लाता। परोपकारी सदा प्यारी, गुणवे धन गाता। तेरे पाकरे तू मन तन साथी, जगड़ी नाथा। जय जय तुझी ओटवतिया, बेटी जम खाता। लोक थोड़े पर लोक में नीवे, जो ध्यान धरे तो बने रंग राता भैया। दास दासी शरण में आयो, सफल जाए यात्रा। ग्यारस माता देखो मैं जो व्रत रखे तो, भला न सब माता। ओम जय ग्यारस माता। दीनन दयाल की सदा तेरे पाल, दीनन दयाल की सदा ओ नंगे नंगपाल। श्री कृष्ण मुरारी की तेरे वरधारी आए माँ के बिहारी, तेरे वरधारी आए सब चवन बने वाली। रची रस जय प्यारी थी, मथुरा में जायो सब बंद बनी आयो। अच्छी बपल वसायो, वृंदावन गौ चारी थी। बाहर का जो नाथ आए नाथ ने अनाथ, के साथ ये चले सच्ची सारी थी। यशोदा डोभाल के चवन नंदलाल, आए गाए में जो ग्वाल। जीव जंत सुख पारी थी, देव के
दुलाल वसुदेव जो कमाल मटे आयो पंहिंजो बाल करी लीला जने नारी थी बिनो गीता जो ज्ञान सब जाने तो जहान हरे मार बुंधो जान विश्व सारी जय नारी थी को धारे तो ध्यान तक मिले भगवान पाया तब जो ज्ञान महिमा वेदन उचारी थी महिमा संत ने उचारी थी महिमा भक्त ने उचारी थी आग भलो सब जो करो श्री कृष्ण भगवान ज्ञान उदासी जो करे पाए पद निर्वाण गुरु श्री कृष्ण देव की जय उमापति बोलो भाई सब संतन की हरे राम राम रमापत रूप तो दीन दयाल दयावान कृपा करे कमलापति मालिक तू मेहरबान कथा बदो सब प्रेम सा धारे मन में ध्यान आस सब पूरन कंदो श्री कृष्ण भगवान आस सब पूरन कंदो श्री कृष्ण ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम शांति शांति शांति। शासन अतिमान पौत्र अजो की तिथि आहे श्री एकादशी जी या कि न माघ महीने जी कृष्ण पक्ष जी एकादशी आहे जंहिंजो नालो आहे षटतला एकादशी जंहिंजी कथा श्री सूजी महाराज सोनकन खे भगवान श्री श्याम सुंदर सतभामा के वर्णन करे ॿुधाए रहिया आहिनि जो कि ये परम पावन तिथि भगवान श्री कृष्ण के तमाम ही प्यारी तिथि आहे एकादशी जी जंहिंजो महात्म और कथा या प्रेम सां वेही करके श्रवण कयो। हथ जोड़े सब देवन खे करियो वार वार प्रणाम कृपा करे सारी संगत ते पंहिंजो नाम माघ महीने जो कृष्ण पक्ष व्रत एकादशी धार नालो जंहिंजो षटतला बेड़ो करे थी पार नालो जंहिंजो षटतला बेड़ो करे थी पार। हरे राम चौदह दो सौनिक प्यारा हे विरत कटे दुख थो सारा इन विरत में किरण जो दान अथी ऋषि वेद व्यास जी आहे कथी जेको विरत रखी तिर दान करे हथ जोड़े थो गुणगान करे ओ स्वर्ग सदाई माणे थो ऐं महिमा धणीअ जी ॼाणे थो तेरा दान कया जंहिं जेतिरा आहिनि उहे साल ओतिरा स्वर्ग रहनि ठाकुर खे लॻाए तिरनि जो भोग तंहिंजो मिटजी वेंदो तन जो रोग
हाय पंचामृत भी तिरन संदो, तंहिंजो भाग भलो भगवान कंदो। ठाकुर खे कराए उन सां सनान, ठाकुर खे कराए उन सां तंहिंजे तारी थे तो श्री भगवान। तेरा शान किस्मन जाती दाती, तेरा शान अच्छा कारा पीला चवंदा थी, अच्छा कारा या काला गुलाबी केसर थी, या काल तुझी शास्त्रन जी थी, या काल तुझी शास्त्रन जी थी। नालो शान जो मिला तिरन खे चवने, गॾिजी मिली खे शट तिला एकादशी सजने, हरे राम। श्री सूजी महाराजांच्या अंताते स्वर्ण को बधो ही विर्त सभई दुख कटण वारो आहे। इन विर्त में तिरन जो विशेष दान करे चयो आहे। ऋषि वेद व्यास जी शास्त्र में इन जो महात्म और ही राज खोले करके ॿुधायो आहे। जेको भी ही विर्त रखी करके तिर दान तो करे, हथ जोड़े परमात्मा जी गुणानुवाद तो करे पियो, वो ओतरा साल स्वर्ग में तो रहे पियो। जेतरा तिर दान कबा आहिनि ओतरा साल स्वर्ग जो सुख प्राप्त थिए थो पियो। ठाकुर के भोग भी तिरन जो लगाइजे, जो के ॾींहं ते तिरन जे जल जो स्नान कराइजे, पंचामृत ठाहिजे और उन सां भगवान के स्नान कराइजे। अहिड़े विर्तीअ वारे जे मथां परमात्मा सदाई राजी तो रहे पियो। ॿियो हिकिड़ो राज आहे जो तिर शयन क़िस्मनि जा थींदा आहिनि, तंहिं करके छठ चइबो आहे शयन खे और तिला चइबो आहे तिरन खे। इन एकादशी जो नालो ई इन्हीअ करके पइजी वियो छठ तिला। उहे शयन क़िस्मनि जा कहिड़ा तिर आहिनि? अछा, कारा, पीला, ॻाढ़ा, गुलाबी और केसरी। ॾिसो कुदरत जी कीमिया कहिड़ी आहे जो अहिड़ा रंग बिरंगा अन्न, फल, फूल, मेवा कीअं उन हिकिड़े ई पृथ्वीअ मां उहे सभु पैदा था थियनि पिया। या शास्त्र जी ॿुधी ॻाल्हि हिन छठ तिला विर्त एकादशी जे महात्म में सम्झाई वई आहे। तंहिं करके हिन जो नालो ई पइजी वियो आहे छठ तिला। बोलो श्री एकादशी महात्म। हाणे कथा ॿुधो सभु ध्यान धरे, श्री सूत महाराज वखाण करे। हुयो ब्राह्मण हिकु भागन वारो, नालो चंद्रकांत जग में प्यारो। कई विर्त रखी पियो दान करे, कई हवन यज्ञ करे ध्यान धरे। कई पूजा पाठ ऐं साठ करे, कई सवण करे पियो ठाठ करे। हुयो नेम टेम जो पूरो पको, अध में न छॾे करे कर्म यको। इन रीत कंदो शुभ कर्म हुयो, पर अन्न जो दान हो की न कयो। कयो दान हीरन ऐं जवारन जो, कयो दान हीरन ऐं जवारन जो। धन दौलत सोना ऐं वस्त्रन जो, धन दौलत सोना ऐं वस्त्रन जो। करे दान करोड़ में रहंदो, करे ऐं खे सदाई चवंदो, ऐं खे सदाई धन सभई पदारथ ॾींदो आ, धन सभई पदारथ जेको चाहे सो सभु थींदो आ। इन करे सदा
धन दान करे न करे सदा धन जो दान भली पुण्य की न करे जो दान भली पुण्य जो दान भली पुण्य की न करे धर्म ब्राह्मण संदो करो प्रभु विचार दान कराए अन्न संदो करया सतस तो दार करया सतस हरे राम। श्री शिवजी महाराजांच्या अंतात आहे सोनकुहाणेना शक्तगा एकादशी जो महात्मा बधो कथा जाकी तमामी भागन वारी कथा है। जेको ब्राह्मण होंदो हुयो भाग भरियो चंद्रकांत नाले व्रत नियम हवन यज्ञ पाठ पूजा श्रवण साठ हर तरह जो सत्कर्म करके और पंहिंजो नियम पालन कंदो हुयो। नेम टेम जो भी पक्को पूरो होंदो हुयो। कर्म धर्म परायण शुभ कर्म पर अहिड़ी उनखे सुमत प्राप्त थियल हुई जो अन्न जो दान उनखां कॾहिं थियो ई कोन। हीरा जवाहर सोन धन दौलत वस्त्र आभूषण खूब दान पुण्य कंदो हुयो। दान करे के वरी गरूर में रहे भाई मूं जहिड़ो कोई दानी आहे ई कोन। और धन पदार्थ सब पदार्थ मिलंदा आहिनि धन सां इहो वीचार करके उन कॾहिं अन्न जो दान कयो ई कोन। भाई धन मां सब कार्य सिद्ध तो थियनि था पिया। पाण कोई धन दान वठी करके और उनजो कहिड़ो उपयोग तो करे पियो पर अन्न ॾिबो त अन्न थींदो आहे ऐं माण्हू अन्न खां वठी करके अन्न खाईंदो पेट भरजंदो। तंहिं करके अन्न जो दान श्रेष्ठ करे चयो वियो आहे। ॿियो दान भली न बि करे पर अन्न दान ज़रूर करणु घुरिजे। पर हिन जो वीचार वरी उबतो बणिजी पियो हुयो त भाई ॿिया पदार्थ बलिदान कर पोइ हुनजे एवज ॿियो कुझु दान कर या न कर। ब्राह्मण जी इहो कर्म ॾिसी करके प्रभु परमात्मा वीचार कयो भई हिन खां कुझु अहिड़ो धर्म कर्म कराइणु घुरिजे। आहे तो ॾाढो सत्कर्मी पर गुमान तो रखे पियो। तीरथ वर्त और दान कर मन में धरे गुमान नानक ने पल जाती जीअं कुंचल स्नान। चारे राम भगवान जो भलो करण जे लाइ और उनखां अन्न दान करण जे लाइ कहिड़ी तो लीला करे पियो। चारे राम आयो रूप धरे हो जोगिन जो दीनानाथ दीनाथ अनाथन जो हणी चिमटो खपर हथ में आयो हणी सेन अची हो अलख जगायो। हुयो ब्राह्मण भी उन वक्त रुदल लेपे पाइण में हो पाण लगल। ॾिसी ब्राह्मण मन में कयो वीचार ही जोगी आहे को बेकार। हिन वक्त हिते कीअं आयो आ बे वक्त अलख जगायो आ। ॾिसे की न मां पायां लेपो थो लगे चढ़ल अखियुनि ते खेपो थो। अची कावड़ में उन विप्र धरियो खणी मिटीअ पिनोड़ो खपर भरियो। ॾिसी जोगीअ चयो धन आहीं अदा जो ॾींदे सो पाईंदे सदा। जेको नाहे धणीअ जे ॾींदो आ जेको नाहे धणीअ जे उहो फल उनखे मिलंदो आ उहो फल उनखे बिज जहिड़ो आ फल तहिड़ो आ बिज जहिड़ो आ। खटो खारो मिठो को काड़ो आ खटो वठी दान हलियो प्रभु पाण वयो वठी दान हलियो प्रभु पोइ ब्राह्मण मन में ख्याल कयो पोइ इहो कर्म कीन कयो सुठो इहो कर्म कीन आई शायद मुंहिंजो भाग रुठो
थियो, ब्राह्मण जो पूरो समो थियो। कर मन वस पातो अचे, ब्राह्मण स्वर्ग में था। ऐसे पदार्थ मिटी जा, अचे न पियो आराम, अचे न पियो आराम। हरे राम। भगवान जो विचार करके एक जोगी जो रूप धारे करके और परमात्मा दीनन जो दीनानाथ, नाथन जो अनाथ, चिमटो खपर खणी हथ में उन्हीअ चंद्रकांत जे दर ते अची करके सैन हई अलग जगायो। भिक्षाम देही। कुदरत ॾिसो उन्हीअ वक़्तु ब्राह्मण रुध हुयो लेपे पाइण में। अॻे घर हूंदा हुया कचा मिटीअ जा, चारे राम, झोपड़ियूं कखायूं मिटीअ जूं ठहियल। माण्हू नित्य प्रति मिट्टीअ जो छेणे जो लेपो पाईंदो हुयो। ब्राह्मण उन वक़्तु मिट्टीअ जो लेपो पियो पाए। जोगीअ खे ॾिसी करके कावड़ अची वई। अहिड़ो अची करके उनजो को करम फिटो जो वीचार आयो, अरे जोगी हिन महिल आयो आहे, ॾिसे नथो पियो, मां लेपो थो पायां पियो, हिन वक़्तु अची करके बेवक़्तो अलॻि जॻायो अथई। चारे राम। हिनखे अखियुनि ते छा पटी ॿधल आहे जो हिनखे ॾिसण में नथो अचे पियो। योगी आहे की न को बेकार माण्हू आहे। कावड़ अची वई, चङो भई हाणे अहिड़े टाइम ते आयो आहे तो हथ में मिटीअ जो पेनारो जो हुयो तो खणी करके हुनजे खपर में खणी विधई। हा वठ, हिन महिल पिनण आयो आहे तो जेको हथ में आहे उहो ई थो ॾियण। भॻवान मन ई मन में हुनजी कर्म ते खिलण लॻो। वाह भई ब्राह्मण, ठीकु आहे, जेको ॾिनो अथई सो ई पाईंदे। परमात्मा जे नाए ते जेको ॾिजे थो पियो दान में, उहो ॾवणो थी करके मिलंदो आहे। चवंदा आहिनि न भई एक देवे 10 पावे। भगवान सब्र और शांतीअ सां तूं ईअं ब्राह्मण रूप में, जोगी रूप में जो आयो हुयो, हुनजो कर्म ठाहिण जे लाइ पाण जेको सो हुनजो भाव ई रुठी वियो। भगवान तो हलियो वियो दान वठी करके और ईअं चई करके। चारे राम। पर जॾहिं ब्राह्मण चंद्रकांत वांदो थियो, वीचार आयो, मुंहिंजो भाव रुठी वियो, छा मां छा करे छॾियो, कर्म हेठि थी पए। अहिड़ो मां पंहिंजो कर्म पाण फिटायुसि, क्रोध बि कयो। आख़िर ईअं वीचार कंदे कंदे उहो ॾींहुं बि अची करके थियो जॾहिं हिन जा प्राण पखेरू उॾामी विया। चारे राम। कर्मन वश अची करके उन ब्राह्मण खे स्वर्ग जी तो प्राप्ति थी। पर जेको मिट्टीअ जो दान कयो, ॿियनि दाननि जो, कर्मनि धर्मनि जो, पाठ पूजा जो उनखे फल तो मिलियो, पर मिट्टीअ जे दान जे करके उनखे उहो बि फल पियो मिलियो, आराम ई कोन पियो अचे। मिट्टीअ दान जो कहिड़ो फल उनखे मिलियो? श्री सूजी महाराज चवनि था त सोन को ॿुधो। बुख लगी तान बि हुयो मिट्टी, पुन लगी त पाणी बि हो मिट्टी। हुयो घर बि मिट्टीअ जो ठहियल सॼो, ॾिसी मन में ॾाढो थिए पियो लॼो। पियो दान मिट्टीअ जो यादि पवे, रोई ज़ारो ज़ार पियो ईअं चवे। हे ईश्वर ॾाढा ॾोह कया, मूं जीअर घणे द्रोह कया। तूं सबखे बख़्शण हार आहीं, दुख दूर थियन जे तूं चाहीं। कर मुंहिंजा बि तूं दुखड़ा परे, कर मुंहिंजा बि तूं दुखड़ा परे। तोरियत साईं के न सरे, तोरियत साईं इन रीत चई पछताव करे, इन रीत चई पछताव करे। ॿियो मन ई मन में ध्यान धरे, ॿियो मन ई मन में ध्यान धरे। इहो हाल ॾिसी उन ब्राह्मण जो, इहो हाल ॾिसी उन ब्राह्मण जो, अची पाण प्रभु अचो कुछ सुणजो, अची पाण प्रभु अचो। हिक ॾींहुं आयुसि जोगी बणिजी,
हिकड़ी आयस तो की न सुञातो भोजन जी तो की न सुञातो मोचायो पे अन्नदान करे मोचायो पे अन्नदान करे जो अन्न के बिना थी न सरे अति अन्न सब जियरन जो आधार अन्न बिना न थे कहो निस्तार अन्न छदे न कोई जी सघंदो अन्न छदे न कोई बिना अन्न जे निसतो थी मरंदो बिना अन्न जे निसतो अन्नदाता जग में प्रधान अति अन्नदाता जग में सब पुन जो जग में कन गुणगान हे अन्न मां पैदा अन्न तुम ठाते अन्न मां पैदा अन्न तुम हे धन मां पैदा धन तुम ठाते धन मां धान बुध तो खेतो पावन श्याम जानी पहचो तो दुख दर्द नशा जानी अच्छे मेरे पे एकादशी प्यारो दो शक तिला के हर को जाने तो शक तिला के हर को देखो मेरे तो रखी तो ध्यान धरे देखो मेरे तो तेजा पाप सबे थियन परे तेजा बुद्धि वचन धनिया जा खुश हो जो बुद्धि वचन धनिया जा सिक शरणा रखी हो वेट कयो सिक शरणा रखी हो वेट कयो वेट रखी शत तिलाजो ब्राह्मण ठायो भान स्वर्ग में सब सुख मिला थीरो सुंदर भाग थीरो गुरु महात्म आत्यो प्यारस जो सबरू रखे उदासी विरत जो पाई निज स्वरूप बोलो श्री कृष्ण हरे राम। श्री सूजी महाराजांच्या अंथात आहे सोनको ॾिसो ईअं ब्राह्मण जो तेरो तो कर्म कले पियो जो स्वर्ग में तो रहे तो पियो पर मिट्टी दान जो फल भी उनखे भोगणो तो पवे पियो भूख लगे पुण्य लगे तो मिट्टी जा पदार्थ घर भी मिट्टी जो ठहियल बासण बर्तन सब मिट्टी जा ठहियल हुया अन्नदान कयो ई कोन हुई अन्न मिले ई कोन पाणी मिले ई कोन भूख लगे तो वह भी मिट्टी खाने के लाए उन्हें लगे तो मिट्टी जो पानी पियो मिले ज़ारों ज़ार ॾिसी करके रोए पियो ईश्वर खे पियो बानाए प्रभु ही कहिड़ो मूंसां ड्रो थी रहियो आहे पर हाणे तूं बख़्शणहार आहीं मुंहिंजा ही दुख दूर कर तोखां सवाइ ॿियो केरु आहे हिन जीव जो रखपाल इन रीत भॻवान ॾिठो उनखे पश्चाताप कंदो मन ई मन में ॾाढो सोच वीचार पियो करे पर परमात्मा जो वरी बि ध्यानु अची वियो छो जो कर्म था नेम सां पको त हूंदो हुयो न नेम टेम जो पको कर्म धर्म जो पको हाणे पर हाणे अणॼाणाई में अहिड़ो कर्म जो थी वियो हुयो परमात्मा जो ध्यानु अची वियो भॻवान हुन जो ब्राह्मण जो इहो हाल ॾिसी करके वीचार कयो भई हाणे हिनखे
कुछ रस्तो ॾेखारण घुरिजे। भगवान अची करके उनखे चवण लॻो, हे प्यारा बुद्ध, तो ईअं करे व्यवहार करे ॼण त भई कुछ ॼाणे ई कोन थो पियो। मां आयो हुयुसि तुंहिंजो उद्धार करण जे लाइ, तोखां अन्न दान कराइण जे लाइ, पर यादि कर तो अन्न दान करण जे बदिरां पाण मिटी दान करे छॾी। हरे राम। परमात्मा सब जो भलो चाहे थो पियो। चवंदा आहिनि न भई ॾींदो आहे मथां पर कंहिंजे कंहिंजे हथां। तो भई को न को अहिड़ो जीव खां कर्म करणु चाहींदो आहे त जीअं भई उन कर्म कंदे इन जीव जो उद्धार थिए, कल्याण थिए। पर हाणे माण्हूअ जी सम्झ आहे, मन चवंदा आहिनि न फिरणो गिरणो हूंदो आहे, घड़ीअ में काॾे हलियो वञे, घड़ीअ में काॾे हलियो वञे। माण्हूअ जो मन पिपल जो पन और हाथीअ जो कन, इहे स्थिर थी न सघंदा आहिनि। पर जंहिं पंहिंजे मन खे स्थिर करके और परमात्मा जे ध्यान में लगायो आहे, इन्हनि विर्तन और नियमन जो, शास्त्रनि जे रीति रस्मनि जो पालन कयो आहे, उनजो अवश्य उद्धार थिए थो पियो। भगवान वरी बि उनजो उद्धार करण जे लाइ चवण लॻो, हे प्यारा हाणे ॿुध, तो जेको कर्म कयो आहे सो उन अनुसार त तोखे उनजो फल भोगणो ई आहे। पर हाणे मां तोखे पंहिंजो भगत ॼाणी करके ॿुध, मां तोखे उपाउ थो ॿुधायां। ही विर्त अचणो अथई एकादशी षटतिला जे नाले सां। उन जो तूं विर्त रख, त उन विर्त रखण सां जो कि तिर दान कया वेंदा आहिनि उन विर्त में, और विर्त रखी करके अन्न दान जो फल प्राप्त थिए थो पियो। छो जो उनजो नालो ई आहे षटतिला। बोलो श्री एकादशी महात्मा। भगवान जा ये वचन ॿुधी करके ब्राह्मण चंद्रकांत ॾाढो प्रसन्न थियो। भगवान जी कृपा पंहिंजे मथां सम्झी करके नियमानुसार जॾहिं उहा तिथि आई अॼोकी षटतिला एकादशी जी, तो बड़ी श्रद्धा और प्रेम सां वो व्रत पालन कयो और तिर दान कया। सब पाप उन जा दूर थी विया। जेके बि उन अणॼाणाई मिट्टी दान जहिड़ो महापाप कयो हुयो, उहो बि भगवान खे, योगीअ खे श्रद्धा और प्रेम रखी करके हिन विर्त जो पालन कयो, तो वरी भी हू स्वर्ग में सुंदर सुख माणे करके और बाकी हयाती सुख पूर्वक गुजारण लॻो। बोलो श्री एकादशी महात्मा। हिते हिन कथा सां गॾु ई हिन एकादशीअ जो महात्म पूरो थियो। जेको बि विर्त रखे थो पियो उनखे परमात्मा जे निज स्वरूप जो दर्शन थो थिए पियो और स्वर्ग में अहिड़ा सुख माणे थो पियो। ॿी एकादशी न माघ महीने जी आहे, शुक्ल पक्ष जी एकादशी, जंहिंजो नालो आहे जया एकादशी। उनजो कहिड़ो महात्म और कथा आहे सो अंतिम वर्णन थींदो। हींअर प्रेम सां प्रसाद बि वठो और ही अखंड राम नाम दुनिया जो महामंत्र भी 5 मिनटनि जे लाइ चवायो, जंहिंजो नियम आहे पार्षिक नियम। हर एकादशी जो शाम जो 6 खां वठी करके 7 बजे ताईं 1 कलाक जे लाइ महामंत्र जो जाप। बोलो श्री राम कृष्ण भगवान की। हरे राम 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 हरे हरे, हरे राम हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे राम हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे कृष्ण राम राम हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण
कृष्ण हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे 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 कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे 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 कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे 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 राम राम हरे कृष्ण कृष्ण हरे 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 कृष्ण हरे राम राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे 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 कृष्ण कृष्ण हरे राम राम हरे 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 राम हरे कृष्ण कृष्ण हरे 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 कृष्ण कृष्ण हरे राम राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे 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 राम हरे कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे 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 राम राम हरे कृष्ण कृष्ण हरे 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 कृष्ण श्री एकादशी महात्म ओम शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेश्वरं विश्वाधारं गगनसदृशं वेदवर्णं स्वाम्यं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविरध्यानिगमनं वन्दे विष्णुं भवभयहरणं सर्वलोकैकनाथं मङ्गलं भगवान् विष्णुं मङ्गलं गरुडध्वज मङ्गलं पुण्डरीकाख्य सर्वमङ्गलाय तनो हरि बोलो राजा रामचंद्र बोलो हिंदू सनातन धर्म की अधर्म का प्राणियों में विश्व का बोलो श्री गंगा मैया आयो लाल कयो झूले लाल।